हालेलुया. अर्गां तुका सुमियान जेजू, हुगलाब तुका सुमियान जेजू, वंदन तुका सुमियान जेजू, आराधना तुका सुमियान जेजू, नमन तुका जेजू, प्रणाम तुका जेजू, बलिस्तान जेजू, जय जय तुका जेजू, होसाना तुका जेजू, हरसिल्ला जाऊं जय. Thank you Lord. Thank you Father. Thank you Jesus. Thank you Lord. Thank you Lord. Thank you Lord. Praise the Lord. Glorify and mighty God. Hallelujah. Worship Lord Jesus. आराधना तुका बापा, महिमा तुका बापा, गुलाब तुका बापा, वंदन तुका बापा, वैभव तुका बापा, आराधना तुका बापा, नमन तुका, प्रणाम तुका, बलिस्तान जय जय तुका बापा, होसाना तुका, हरसिल्ला जाऊं बापा. Hallelujah. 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 Praise the Lord. तुमका समेस्तांक हांव बरो येवकार मागता. ह्या मागण्याक सांगता आमी मेळया. आज परत देवान आमकां एक अवकाश दिला सांगता मेळून देवाची स्तुती करूंक, देवाक अर्घां दिवंक. देखून आज आमी सांगता मेळून देवाची स्तुती करया, देवाक अर्घां दिया, देवाच्या उतराचो नियाळ करून आमकां सगळ्या आमच्या गरजां खातीर आज आमी मागया. तर मागणे आमी आराम करया. बापाचे, पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवी आमेन. आमच्या बापा सारकेच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता ती संवसारांत जावं. सो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकेले आंबूक शिताव तशें आमची पदकां बोगोस आनी आमकां तन्ने पडून दिनाका पूण वायटांतले आमकां नमान मरिया कृपेन भरलेले येशू तुजे सांगता श्रेम ते तूं सदैव आनी सदैव पावल जगशी जेजो घेवन ती मरिये देवाची माया मा पापी हांगा ती विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक तसो तान सदां सर्वता. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. हालेलुया. कीर्तनाचो ग्रंथ 65 65 कीर्तनांत अशें आमकां 4थ्या वाक्यान सांगता. कीर्तन 65 4थ्या वाक्या, ज्या मनशांक तूं विसरून काडताय आनी तुज्या अंगणांत वस्ती करूंक लागीं हाडताय तो मनीस खरेंच भागी. तुज्या घराच्या तुज्या पवित्र मंदिराच्या आशिर्वादांनी आमी दोशी जातल्या. देखून देवान आज म्हाका आनी तुका आपोवन हाडला, विसरून काडला आनी देवाच्या मंदिरांत देवाच्या अंगणांत वस्ती करच्या खातीर आनी ताच्या आशिर्वादांनी म्हाका आनी तुका भरच्या खातीर आज हो दीस हे मागणें तुवें देवान आमकां आज फावो केला, वेळ फावो केला. तर देवाची आमी स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया. कित्याक जीनभर आमी सर्वेस्पराक स्तुती करतले. तुज्या नांवान आमी देवाची स्तुती आमी करतले म्हणलें आमी सुमयाते अर्घां दिवन ह्या वेळा प्रत्येक जावन देवाची स्तुती करया. देवाक आमी अर्घां दिवया, देवाची आमी महिमा वाकरया आनी सर वायटांतले आमकां निवार म्हणून आमी सगळीं देवाच्या हाताखाल आसून आमी मागया आनी सगळी देवाची काकुलतानी कृपा आमी मागया. हालेलुया. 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 वीर बरे कलवरे दे शंतर बरे करबले रे कले जीजा. थँक यू फादर. थँक यू जीजा. थँक यू लॉर्ड. थँक यू लॉर्ड. थँक यू लॉर्ड. थँक यू लॉर्ड. प्रेज लॉर्ड. सगळे आमी स्तुती करया, देवाक आमी अर्घां दिवया. ताळयो पेटो. ಇರುವಾಗ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ ಜೀವ ನನಗಿತ್ತೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾಗ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ ಜೀವ ನನಗಿತ್ತೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾತ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ ಜೀವ ನನಗಿತ್ತೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾಗ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿತ್ತೆಯ. ಕಡಲಿನ ತೀರದಲ್ಲಿ ಮೊರೆ ಇಡುವೆ ನಿನ್ನನ್ನೇ ನನ್ನ ರಕ್ಷಕ. ಕಷ್ಟದ ಕಡಲಿನ ತೀರದಲ್ಲಿ
ಮೊರೆಯಿಡುವೆ ನನ್ನೇ ನನ್ನ ರಕ್ಷಕ. ಕಡಲನ್ನು ಒಡೆದು ಹಾದಿಯ ಮಾಡಿದೆ, ಕಡಲನ್ನು ಒಡೆದು ಹಾದಿಯ ಮಾಡಿದೆ, ಕಷ್ಟದ ಕಡಲನ್ನು ದಾಟಿಸಬ, ಕಷ್ಟದ ಕಡಲನ್ನು ದಾಟಿಸಬ. ಇರುವವನಾಗಿರುವಾತ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾತ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ದೋಣಿಯ ರಕ್ಷಿಸಿದೆ, ಸಾಗರಕ್ಕೂ ಒಡೆಯನೆಂದು ನೀ ಸಾರಿದೆ. ಮುಳುಗುವ ದೋಣಿಯ ರಕ್ಷಿಸಿದೆ, ಸಾಗರಕ್ಕೂ ಒಡೆಯನೆಂದು ನೀ ಸಾರಿದೆ. ಭೂಮಂಡಲ ಕೈಲಿ ಹಿಡಿದವನೇ, ಭೂಮಂಡಲ ಕೈಲಿ ಹಿಡಿದವನೇ, ಜೊತೆ ಇರು ಈ ಪಯಣದಿ ಓ ಕರ್ತನೇ, ಜೊತೆ ಇರು ಈ ಪಯಣದಿ ಓ ಕರ್ತನೇ. ಇರುವವನಾಗಿರುವಾತ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾತ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ಮೇಲಿನ ಗುಳ್ಳೆಯೂನ ಕ್ಷಣಿಕನ ನಿರಂತರ ನಿನ್ನ ರಕ್ಷೆಯು. ನೀರಿನ ಮೇಲಿನ ಗುಳ್ಳೆಯೂನ ಕ್ಷಣಿಕನ ನಿರಂತರ ನಿನ್ನ ರಕ್ಷೆಯು. ಕಿರಿದಾದ ದಾರಿಯ ಪಯಣಿಗನ, ಕಿರಿದಾದ ದಾರಿಯ ಪಯಣಿಗನ, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣ ಹೊಂಬೆಳಗ ಕಿರಣವಾಗು, ಕ್ಷಣ ಕ್ಷಣ ಹೊಂಬೆಳಗ ಕಿರಣವಾಗು. ಇರುವವನ ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ಇರುವವನಾಗಿರುವಾಗ ನೀನು ನನ್ನ ಕೈ ಹಿಡಿದು ನಡೆಸುವೆಯ, ನನ್ನ ಜೀವ ನನ್ನಾತ್ಮ ನೀನು, ನಿನ್ನ ಜೀವ ನನಗಿದ್ದೆಯ. ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಆಮೆನ್, ಹಲ್ಲೆಲೂಯಾ ಹಲ್ಲೆಲೂಯಾ.
hallelujah, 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 hallelujah. Hira babare kala Jesus, Jesus, Jesus. Thank you, Lord Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Praise you, Lord. Glorify and mighty God. Hallelujah. Worship, Lord Jesus. Aradan tu kapapa, महिमा tu kapapa, oglap tu kapapa, oglap tu kajesu, oglap tu kapoitratma, महिमा tu kajesu, महिमा tu kapoitratma, oglap tu kapapa, oglap tu kajesu, oglap tu kapoitratma. Hallelujah, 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 hallelujah. Praise the Lord. Hallelujah. Ergan tu ka samiyan Jesu, oglap tu ka samiyan Jesu, aradan tu ka samiyan Jesu, हर्षिता तुका समिया जेजू हालेलुया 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 देवाका मेहरगान देव्या देवाची स्तुती करूया देवाचे उतर आमकां सांगता देवाचें उतर आसा कित्याक म्हळ्यार आमकां एक देवाच्या उतराचो प्रभाव आमचे वयर पडलेलो आसा आनी तो देवाचो उतर आमकां अशें सांगता अंतराळाच्या सगळ्या सुकण्याक सयत देव वळखता म्हणटा अंतराळाच्या सगळ्या सुकण्याक वळखता हर एका नेकेत्रांक वळखता हर एका नेकेरान ताच्या नांवान हांव तांकां आपयता म्हणटा तर आमकांय देवान एक नांव दिलां आनी त्या नांवान तो आमकां आपयता देखून तो नांव जेजूचें नांव आमच्या वांटाचेर सदांच आसचें जेजूचें नांव आमच्या काळजांत आसचें जेजूचें नांव आमच्या प्रत्येक जावन आमच्या जिवितांत आसचें देखून जेजूच्या नांवांत आमकां सुटका मेळटा देवाचें उतर सांगता ह्या संवसारांत ताचे वर्तें नांव खंयचेंय ना जेजू म्हणलें नांव मात्र सुटका आनी सोडवणेचें नांव जेजूच्या नांवान मात्र आमकां सुटका आसा जेजूच्या नांवान मात्र आमकां सोर रितीचे बांदपास आमचे तुटून पडटात जेजूच्या नांवान भलायकी मेळटा जेजूच्या नांवान पवित्र आत्म्याची सकत आमकां मेळटा जेजूच्या नांवान आमकां खंडी जावन ताचें उतार उलोवंक आमकां सकत मेळटा हर होगलाप दिवंक आमकां सकत मेळटा देखून जेजूचें नांव आमी उलो मारया आमच्या कुटुंबांत आमच्या घरांत केदळे आमी आसतना जेजू म्हणलें नांव व्हडल्यान उलो करूंक आमी केदळ लो जेवचें न्ही कित्याक जेजू आमकां सोडवण दिल्लो तें नांव जावन आसा जेजूचें नांव देखून आज आमी सगळीं सांगता मेळून देवाची स्तुती करया देवाक अर्गां दिवया आनी ह्या गिता द्वारे सुमयेची आमी महिमा आमी वाखणया जेजू तुझे नाव सकळी सांजे जेजू म्हजे थंय जियेताय जेजू तुझे नाव म्हज्या ओठांचे जेजू तुझे नाव मेटा मेटांचे जेजू तुझे नाव सकळी सांजे जेजू म्हजे थंय जियेताय हालेलुया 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 Hallelujah, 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 hallelujah. जेजू तुझे नाव कथा जेवताना जेजू तुझे नाव विश्व घेताना जेजू म्हजे थंय जियेताय जेजू तुझे नाव उडता बसताना जेजू तुझे नाव कथा जेवताना जेजू तुझे नाव विश्व घेताना जेजू म्हजे थंय जियेताय Hallelujah, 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 hallelujah,
hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah, hallelujah. तुझे नाव माझ्या कामानी, जेजू तुझे नाव माझ्या कष्टानी, जेजू तुझे नाव सुखा दुःखानी, जेजू माझे दैची येताय. जेजू तुझे नाव माझ्या कामानी, जेजू तुझे नाव माझ्या कष्टानी, जेजू तुझे नाव सुखा दुःखानी, जेजू माझे दैची येताय. Hallelujah, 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 hallelujah. तुझी स्तुती करता, तुझी दैविक सगत या वेळेला वाढव दे. हर एकल्याकडे गुण करू दे जेजू. तुझ्या नावात वरचे नाव हर एकल्या सुटका मिळू द्या तुझ्या नावात. जेजू मुळे नाव आम्ही उलो मारताना हर एक बांधपास सगळे तुटफट पडू दे. हर एक पिढा त्यांच्या पैसे सध्या वेळा तुझी दैविक सगत या वेळा देवाने दे जेजू. तुझ्या नावा मागता असताना हर एकल्या सुटका मिळू दे मागता जेजू. हर एकल्या सुटका मिळू दे जेजू. हालेलुया. वारा खा बाबा. माझ्या भुरग्या पोनार जेजू तुझे नाव म्हज्या नेणत्या पोनार. जेजू तुझे नाव म्हज्या जाणत्या पोनार. जेजू म्हजे दैची येताय. जेजू तुझे नाव म्हज्या भुरग्या पोनार. जेजू तुझे नाव म्हज्या नेणत्या पोनार. जेजू तुझे नाव म्हज्या जाणत्या पोनार. जेजू म्हजे दैची येताय. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, hallelujah. Hira babare kalabare dagashandara bare karabalare kala Jesus. Thank you Lord Jesus. Thank you Lord. Thank you Lord. Thank you Lord. Praise the Lord. Glory hallelujah. Kababa. Shandara bare karabalare kala Jesus. Jesus. Thank you Lord. Praise the Lord. Glory to the mighty God. Worship Lord Jesus. Hallelujah. Warra kababa baba. Sabia Jesus. Tuntu warto zamnasa. Tuja ki warto dev dusra korina sabia. दैविक सगत या वेळार वाढव दी जेजू. समिया जेजू आकाश आणि भूमीचेर तुझीच पदवी चलता समिया जेजू. हर एक बापा तुझ्या काकुळतेने कृपेन मनुष्याकुळाक तो राखताय आणि सांभाळताय. हर एकल्याची जिनी तू सुपळ करताय जेजू. तुझ्या आशीर्वादाने भरताय. तुझ्या पवित्रात्म्यान भरताय या वेळार जेजू. हर एकल्याक तुझ्या पाण्यातळा भेटून दिता या वेळार जेजू. कोण पुरा या मागण्याक जॉईन झाले असतात त्यांच्या हर एकल्याचे तुझी काकुळतानी कृपा मागता जेजू. कित्याक तुझ्या पवित्र नावान हर एकल्याक तू बचाव करताय जेजू. सगळी पदवी तुझी जावन आसा या वेळार आणि तुझ्या पदवेक आमी नमान करता. तुझ्या पदवेक आमी बाबा खालतीमान घालता आणि तुझी सगळं तुझी काकुळ तुझी कृपा या वेळार हर एकल्याच्या कुटुंबात वाढून दी म्हणून या वेळार मागता जेजू. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು, ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು, ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು, ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು. ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು. ಆಕಾಶದಲ್ಲಿ
ಸಮಾನ ಯಾರು? ಕರ್ತನೇ ದೇವರಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಕರ್ತನೇ ದೇವರಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? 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 ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? आमच्या सगळ्या कष्टांतून सुटका दी, आमच्या सगळ्या पिडेशिरेंतून सुटका दी, आमच्या निराशपणांतून आमकां सुटका दी, सगळ्या सलमणींतून आमकां सुटका दी, सगळ्या रिणाच्या भारांतून आमकां सुटका दी. तुजी दैवीक सकत बाबा इस्रायल परमेश्वर देवण आयिल्ली आमची रिया वेळार देवण येवंदी मागता जेजू. हालेलुया बाबा बाबा राखाला बरं शीराला का बाबा शंतर बरे करा बरं ये पवित्रत्व आमकां अभिषेक करिया वेळार हीरा बरे केला बरं शंतर बरे ಸಮುದ್ರವಸೀಳಿ ನಿನ್ನ ಜನರನ್ನು ನಡೆಸಿದೆ ನೀ. ಕೆಂಪು ಸಮುದ್ರವಸೀಳಿ ನಿನ್ನ ಜನರನ್ನು ನಡೆಸಿದೆ ನೀ. ನೀನೇ ಶಕ್ತನು ಸರ್ವಶಕ್ತನು ನಿನ್ನ ವಾಕ್ಯವು ಬದಲಾಗದು. ನೀನೇ ಶಕ್ತನು ಸರ್ವಶಕ್ತನು ನಿನ್ನ ವಾಕ್ಯವು ಬದಲಾಗದು. ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಕರ್ತರೇ ದೇವರಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಕರ್ತನೇ ದೇವರಲ್ಲಿ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಯಾರು? ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು? इस्रायल पण त्यांच्या ताण नंतर लागत असताना कडपा ताण उदाक तांकां पियोंक दिले. तमी जेजू तुझ्या नांवान सगळ्यांक सुटका मेळ्ळी. तांणी भुकेल्ल्या वेळार तांकां मान्ना म्हणलें खावंक दिलें. तमी जेजू आमकां ह्या संवसारांत कितें आमकां गरज आसा जेजू अत्मीक तरान आनी कुडीची कितें गरज आसात ते सगळ्यो तूं आमकां दया कर म्हण मागता बाबा. अत्मीक तरान आमकां वाडवळ दी, अत्मीक तरान आमकां घटाय दी, व्हड दी जेजू ह्या वेळार मागता तमी जेजू. हालेलुया बाराका बाबा हीरालका बाबा शंतर बारे खरबला रकल जीजा. थैंक यू लॉर्ड, थैंक यू लॉर्ड, प्रेज यू, ग्लोरी ग्लोरी ग्लोरी. ಬಂಡೆಯನ್ನು ನೀನು ಒಡೆದು ನಿನ್ನ ಜನರ ದಾಹ ನೀಗಿದೆ. ಬಂಡೆಯನ್ನು ನೀನು ಒಡೆದು ನಿನ್ನ ಜನರ ದಾಹ ನೀಗಿದೆ. ನಿನ್ನ ನಾಮದ ಅತಿಶಯ
ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿನಗೆ ಸಮಾನ ಯಾರು ಆಕಾಶದಲ್ಲೂ ಭೂಮಿಯಲ್ಲೂ ನಿಮಗೆ ಸನ ಯಾರು Hallelujah, hallelujah, hallelujah. Hira Bhagavare Kala Jesus, Jesus. Thank you Lord Jesus. Praise the Lord, glorious and mighty God. Hallelujah. Worship Lord Jesus. Hira Bhagavare Kala Vradaga. Shandar Vare Kala Vradaga Kala Jesus, Jesus. Thank you Lord, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. Vrada Baba. Shandar Vare Kala Vradaga Kala Jesus, Jesus. Thank you Lord Jesus. Thank you Lord, thank you Lord, thank you Lord, thank you Lord, thank you Lord. आमचे जीवित एक जडीभर समर्पण कर देऊया. आमचे वैयक्तिक जीवित आमच्या कुटुंबात जिवीत सगळ्यां समर्पण कर देऊया आणि आमच्या कुटुंबातल्या सगळ्या सणांक जिंकोन आमच्या संगता एका घरांत वस्ती करतात तांकां सगळ्यांक कुटुंबाच्या सगळ्या सणांक समर्पण कर देऊया आणि प्रत्येक जाण आमकां आमच्या जिवितांत आमी केल्लेली सगळीं पातकां सगळीं जेच्या पांयां ताला भेटोवन दिया कित्याक म्हळ्यार ह्या वेळार आमी अभिशेकाक वेता अभिशेक जाय जे आमकां पवित्र आत्म्याची प्रत्येक जाण सकत आमचे थंय देवणी याचे देखून आमी पवित्र आत्म्याक मागता आसतना हांव कितेंच अडखळी जावं दी आमच्या कुडीन आमच्या आत्म्याक लागल्या हर एक पदकाचो कथा सगळीं जेजूच्या अमोलीक रक्तान नितळ करून दी पवित्र करून दी म्हणून मागया तुमच्या हर एका गरजां खातीर मागा देवाची काकूळट आनी कृपा वेळार मागा कित्याक म्हळ्यार देव आमच्या संगता सदांच आसा सदांच आमच्या संगता जी येतात इमॅन्युएल तो देखून आमच्या संगता आसल्या जेजूक आमी प्रत्येक जावन ह्या वेळार आराधना करया ताची स्तुती करया ताची वाखाणी करया आमी कित्याक ताची दैवीक सकत आमचे थंय देवणेवच्या खातीर त्या जेजूक आमी आराधना करया कित्याक म्हळ्यार आमी अजाप आनी अद्भुतां आमच्या जिवितांत करच्या खातीर आमी राखून आसली देवाची परसां आमी देखून आमच्या जिवितांत असले कश्ट अनवार परिहार जायचे सगळी पिडा आशिल्ली आमचे तान पयस वचचे आमचे निरासपण सोलवणी सगळी पयस वचचे रिणाचे भार आमचे तान पयस वचचे कुटुंबांत समाधान येजे माये मोगान एकवटान जिवंक आमकां फावो जायचे आनी सगळे आमी एकामेकाक भोगसूंक जायले कृपा आदार आमकां मेळचे तर आमी धंदी जावन देवाक आमी राखून रावया जेजूक आमच्या जिवितांत राखून रावया जेजू अजापाने अद्भुत आमच्या जिवितांत करून दी म्हणून आज आमी मागया देखून सगळी पिडे दिसता कोणी आसा जाल्यार तुमची सगळी पिडा आशिल्ल्या समर्पण कर दिवन ह्या वेळार मागा आनी देवाची दैवीक सकत गूण करची सकत तुजे थंय आनी तुज्या कुटुंबाच्या सर सान्यांतय देव म्हणच्या खातीर विशेष तरण मागा
praise you, Lord, glorify mighty God, hallelujah. Worship Lord Jesus, Ira Baba Rekala Baradaga, Shandara Barakara Barakala Jesus, Jesus. ಅವಮಾನ ಹೊಂದರು ನಿಜವಾಗಿ ಅಂತ್ಯವುಂಟು ನಿನ್ನ ನಂಬಿಕೆ ವ್ಯರ್ಥವಾಗದು ಕರ್ತನಿಗೆ ಕಾಯುವವರು ಅವಮಾನ ಹೊಂದರು ನಿಜವಾಗಿ ಅಂತ್ಯವುಂಟು ನಿನ್ನ ನಂಬಿಕೆ ವ್ಯರ್ಥವಾಗದು ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ಅದ್ಭುತವ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ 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 ಅದ್ಭುತವ ಹೊಂದಲು ಕಾಯುತ್ತಿರುವೆ हर आमच्या जिवितांत ताच्या हर एक उतार तो जारी करता तर सारख्या वेळार तो आमच्या जिवितांत तो येता कष्टांच्या वेळार तो आमकां स्पंदन करता जिवितांत निराश बघताना तो आमच्या संगत आसा आज आमी मागया सगळे बंदडे आमचे तुटून पडेन कित्याक ताच्या हर एक देवाचे उतार आमी क्लेम करून मागताना ते आमच्या जिवितांत काम केले शिवाय फाटी वचना देखून आमी देवाच्या उतराचेर पातयेनी दवरया भावार्थ दवरया विश्वास दवरया आनी खंडीत जावन जेजू सांगता आमी जिवंक फुडें सरया देवाच्या आरासांत आमी प्रत्येक जावन रावूंक देवाची स्तुती करूंक देवाक अर्घां दिवंक त्या पवित्र आत्म्याची मजत देवाला आमच्या वयर देवून येवं दी म्हणून आमकां मागया आमी पवित्र आत्म्याची मजत आमी मागया ह्या वेळार ಕಾಲದಲ್ಲಿ ದರ್ಶನವ ನೆರವೇರಿಸುವ ಕಾಲದಲ್ಲಿ ದರ್ಶನವ ನೆರವೇರಿಸುವ ಸುಳ್ಳಾಗದು ನೆರವೇರುವುದು ತಡವಾದರೂ ನಾ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ಸುಳ್ಳಾಡದು ನೆರವೇರುವುದು ತಡವಾದರೂ ನಾ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ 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 ಅದ್ಭುತವ ಹೊಂದಲು ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ನಾ ಕಾಯುತ್ತಿರುವೆ ಅದ್ಭುತವ ಹೊಂದಲು ಕಾಯುತ್ತಿರುವೆ हरी एक संती आम्ही होकडायली हरी परत आमकां तो दितलो हरी एक आमच्या कुटुंबाचे संबंध बिगडल्यारी परत तो आमकां एक करतलो कित्याक जे कोणे आमकां देवान आपयलां जाल्यार तो खंडीत सर भरभूस असो देव भावार्थ विश्वास असो देव तो आमच्या जिवनांत सगळे कश्ट काडून एक नवें जिवीत सुख समृद्धीचे जिवीत देव म्हाका आनी तुका आज फावो करतलो त्या भावार्थान त्या विश्वासान आमी मागया हिरा बाबा रखलम जीजा जीजा थैंक यू लॉर्ड जीजा प्रेज यू लॉर्ड ग्लोरी टू माइटी गॉड वर्शिप लॉर्ड जीजा हालेलुया बाबा ಎಲ್ಲವನ್ನೂ ಕಳೆದುಕೊಂಡರು ಸಂಬಂಧವು ಅಗಲಿದರು ಎಲ್ಲವನ್ನೂ ಕಳೆದುಕೊಂಡರು ಸಂಬಂಧವು ಅಗಲಿದರು ಕರೆದಾತನು ನಂಬಿಗಸ್ತನು ಸುಖ ಜೀವನ ಬರಮಾಡುವನು ಕರೆದಾತನು ನಂಬಿಗಸ್ತನು
सुख जीवन परमाडुवनु कायुत्तिरुवे कायुत्तिरुवे अद्भुतव वंदनु कायुत्तिरुवे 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 हालेलुया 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 इरबरे किलबरे शंदरबरे करबलरे कल Thank you, Lord Jesus. Praise you, Lord. Glory, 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 glory. The mighty anointing of the Holy Spirit. Hallelujah. Rakhababa, Rakhababa. Shandara, Barakarabala, Rakhala, Jesus. Thank you, Lord Jesus. Praise you, Lord. Glory, and mighty God. Hallelujah. Worship, Lord Jesus. Jesus, thank you, Lord. Thank you, Jesus. Praise you, Lord. Glory, and mighty God. Hallelujah. Worship, Lord. Barababa, Barakalabara, Shandara, Barakarabala, Rakhala, Jesus, Jesus, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Ergan tuka samya Jesu. Aglab tuka samya Jesu. Vandan tuka samya Jesu. Aradan tuka samya Jesu. Mahima tuka samya Jesu. Arsitam tuka samya Jesu. Hallelujah, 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 hallelujah. Here Baba Rekhar Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Praise you, Lord. Glorify and mighty God. Hallelujah. Worship, Lord Jesus. Thank you, Lord. Thank you, Lord. Thank you, Lord. Praise you, Lord. Glorify and mighty God. Hallelujah. Worship, Lord Jesus. Ergan tuka Jesu. Mahima tuka Jesu. अगलाब तुका जेजू वंदन तुका जेजू वैभव तुका जेजू रदान तुका जेजू हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया आज थोडे वेळ देवाच्या उतारा मी नियाळ करूया देवाच्या उतारा आमकां मस्त जाणांनी आमकां कॉल करणी सारचें आसा मस्त जाणां काही मागण्या केल्ल्या कडेन आनी काल तुमकां शिराप आसा तुमकां तें आसा हें आसा म्हणून लोकांक पुरा बेस्तांवचें आज आमकां पळोवंक मेळटा आनी आयकूंक मेळटा देखून मस्त जाणांनी म्हाका कॉल करून विचारचें आसा शिराप म्हणलो आसा गे म्हणून तरी सांगते आज आमी नियाळ करया ह्या विशयान तुमकां मस्त जाणांक दुबाव आसूंक बरो शिराप घे तें घे हें घे म्हणून जेजून प्रत्येक जावन आज आमकां हें देवाचें उतार आमी समजून कान घेवया देवाचें उतरा प्रकार कितें आसा तें आमी कित्याक म्हळ्यार आज देवाचें उतार ह्याच विशयांत आमी काडिल्लें जावन आसा देखून प्रत्येक जावन एक धार्मीक भाव भयणींक मागलेल्यांक प्रवाद्यांक देवाचें उतार परगट करतल्यांक आमी वायट सांगता जाल्यार तांचे विरोध उलयता जाल्यार आनी पुरा कितें पुरा घडटा म्हणून आतां आमी देवाच्या उतरा प्रकार समजून घेवन घेवया देखून आज निर्गमन पुस्तक सांगता 20वा अध्याय 4 ते 6 वाक्यानुसार निर्गमन एक्सोडस चॅप्टर 20 वर्स 4 to 6 हे देवाचें उतार आमी आयकुया देवाचें उतार सांगता मूर्ती वा कसल्यांच वस्तूंचे रोपणें करिनाका जावं ते वयर मळबार वा सकला पृथ्वेर वा त्या धरणी पंदल्या उदकांत असलेल्या वस्तूंचे तुवें तांकां नमस्कार करचो न्हय वा तांची स्तुती करची न्हय कित्याक हांव सर्वेस्पर तुजो देव प्रति पडद्यांक सोंसिनातलो देव म्हजो द्वेश करतातल्याच्या भुरग्यांचेर आनी तांच्या दुसऱ्या आनी तिसऱ्या पिळगे पर्यंत बापायच्या गुन्या म्हजी शिक्षा बेजसी करतलो पूण म्हजो मोग करतल्यांक आनी म्हजे उपदेश पाळटल्यांक तांच्या 1000 पिळग्या पर्यंत म्हजो विश्वासी मोग दाखयतलो कोणाक जर आमी देवा विरोध वेता ह्या देवाच्या उतार परगट करतल्या विरोध धार्मिकां विरोध ह्या आनी खंयच्याय ह्या जगा विरोध आनी प्रभात करतल्या विरोध मकलेल्या विरोध आमी कांय उलयता जाल्यार खंडीत थोडे संगती देव आमकां सांगता पूण देवाचो मोग करतल्यांक देवा सांगता रावलेल्यांक देवाच्या सांगता जियेतल्यांक हे पुरा खंयचेय लागू जायना देखून आमी पयले आमची तपासणी कर पळयचे हांव कसो आसा गे म्हणून जर हांव देवा सांगता आसा संपूर्ण समर्पण म्हज्या जिविताचें जेजू सांगता आमी केलां आनी देव म्हाका राखता आनी सांबाळटा खंयच्याच वायटाक आमी वचना देवा सांगता देवाचो मोग करतलीं ह्या देवा सांगता रावलेलीं खंयच्याय वायट उलोवंक वचनात खंयचे संगती डिस्कस करून ह्या विशयान पुरा वचना कित्याक आमकां कळीत आसा तें केल्लें चूक म्हणून
देखून आमी समजून घेवचें पयल्या सुवातेर आमी देवाचो मोग करता जाल्यार ताच्या 1000 पिळग्या पर्यंत देवाची खाकुळतणी करपाक मेळटा. 1000 जनरेशन. देखून जो कोण ह्या विशयंत आमी वायट उलयता, ह्या विरोध उलयता, तांच्या 2 या 3 ह्या पिळगी म्हणसर तांकां कित्याक म्हळ्यार देवाच्या भुरग्यांचेर आनी तांच्या 2ऱ्या आनी 3ऱ्या पिळगे पर्यंत बापायच्या गुन्यांवाची शिक्षा भुरग्यांक बेजासी करसन म्हण. देखून हे उतर वास्तवीक आमच्या जिविताक लागू जाता की म्हणून पयलें पळयचें. जे कोण ह्या आमकां जिविताक लागू जायना जाल्यार आमी ताचे विशयान कांय भियेचें म्हण गरजत ना न्ही गे. त्या विशयान आमी टेन्शन करचें म्हण गरजत ना न्ही गे. देखून खंय एका दाळा आमी तशें केल्लें आसा जाल्यार देवा कडेन बक्षाने मागून ताचे तोंड आमी भायर येवयात. ह्या सुटवेक बरें करून कुमसार जावन कित्याक केदाळा म्हळ्यार एका निजा देवाक आमी पातयेता, एका निजा देवाक आमी आराधन करता. हें सोडून आमचे थोडे पितिसपणाक आमी वेता जाल्यार एक खंयच्याय अन्य देवांक आमी पातयेता, या तांची पुजा करता, या तांकां कितें काणीक दिता, या तांच्या पुजा पाठाक आमी कितें कुमक करता जाल्यार खंडीत ते दाळा आमी देवाच्या विरोध वेता. देखून देव प्रतिस्पर्ध्यांक सुसेनातलो देव. एक आमी बायबलांतले वाचया जेन्ना मैज देवाक भेटूंक गेलो सिनाय पर्वतार 40 दीस आनी 40 रात देवा सांगत आसलो. आनी तो पाटी येता आसतना हांगा लोक कितें करता, तांकां देव जाय म्हणून आरुणाक आनी तांचे सांगत आसल्यांक सगळ्यांक जबरदस्ती करून एक वासरूम पेटोवन भांगाराच्या वासरूम पेटोवन ताका आराधन करतात. देवाक त्या दाळा राग येता. कित्याक म्हळ्यार एका निजा देवाक सोडून आमी दुसऱ्या देवाचेर सरसीन वेता जाल्यार, या तांची सलाह मागता जाल्यार, या तसल्या परिस्थितीक आमी येता जाल्यार ते दाळा मात्र देवाक ते राग येवचो आनी खंडी जावन त्या दाळा कांय असले संगती घडोवंक साध्य आसा. पूण जाल्यारय जेन्ना आमी ती सूख म्हणून वळखून काण घेवन ह्या सुटवे कुमसार जावन देवा ते पाटी येता जाल्यार, बक्षाने मागता जाल्यार त्या शिरपांतले आमकां भायर येवयात. देखून देवाचें उतर कितें 5 स्टेप्स आसात, 5 स्टेप्स. तातूंत खंयच्यात आमी सुकल्या गी म्हणून आमी पळोवयात. एक फस्ट आमकां सांगता मनशांचेर पातयेनी दवरनाका म्हणून. मनशांचेर पातयेनी दवरल्यार खंडीत जावन देवाक राग येता. देखून जेरमाया 17:5 सांगता, जेरमाया प्रवादीचें पुस्तक 17 अध्याय 5 वाक्या, सर्वेश्वर असे म्हणटा, जो मनीस मनशांचेर विश्वास दवरता आनी मनशाच्या सक्तीचेर पातयेता, जो मनीस आपलें काळीज सर्वेश्वरांतल्यान पयस करता, तो मनीस शिरा पडलेलो जावं. बेस्तेंत कालें तूं कालें इल्लेशें बरें कालें आमचे तावन पातकांक घडटात, मस्त करता, म्हजे तावणी घडटात, तुमचे तावणी घडटात. देखून तांतू काय आमकां शिराप येता म्हूण सांगूं जायना. ओल्यो संगती कित्याक म्हळ्यार एक आमी मनशाचे फॉलोवर्स जावचे. आजकाल आमी पळयता मनशाचे फॉलोवर्स चड आसात, जेजूचे फॉलोवर्स उणे आसात. ते दाळा हे प्रॉब्लेम येतात. देखून आमी खंयच्याय एका मागण्यांत एटेंड जाता जाल्यार, या खंयच्याय एका रेत्रेक वेता जाल्यार त्या मनशाचे फॉलोवर्स आमी जावन जो जेजूचे फॉलोवर्स जायचे. जेजूचे फॉलोवर्स कित्याक म्हळ्यार आमकां त्या रेत्रेक हाडलें, त्या मग्नाक हाडलें देवान अन्न जेजूच्या पांया तळा आमकां बसयलां आनी देवाचें उतर आमी आयकता. तर आमी जेजूच्या फॉलोवर्स सोडून जो कोण मनीस देवाचें उतर परगट करता, जो कोण मनीस हिलींग करता, जो कोण मनीस डेलिव्हरन्स करता, तो देवाचे खातीर मात्र आमी ताच्या सक्तीच्या पातयेवन ना. खंयचोय मनीस डेलिव्हरन्स करता जाल्यार, हिलींग करता जाल्यार तो ताच्या सक्तीन करना, देवाच्या सक्तीन तो करता. देखून प्रमुख कोण देव मात्र, तो मनीस न्हय. देखून मनशांक आमी गौरव दिवचे, तांकां दिवचो मान दिवचे आमी, पूण आमी तांचे फॉलोवर्स जावन जो, तांचे पाटलावदार आमी जावन जो, ताच्या मनशाच्या सक्तेचेर आमी पातयेनी दवरता जाल्यार ते दाळा आमचेर शिराप पडलेलो जावं म्हणटा. प्रेज द लॉर्ड. दुसरें कीर्तनाचो ग्रंथ 105 अध्याय 15वें वाक्य 5वें वाक्य सांगता. कीर्तन 105 अध्याय 5वें वाक्य, अभिशिक्तांक आनी प्रवाद्यांक वायट केल्यार म्हणटा तेरा, म्हज्या अभिशिक्तांक हात लायनाकात, म्हज्या प्रवाद्यांक कसल्यांत वायट करिनाकात म्हणटा. म्हज्या पळया क्लियर सांगता देवाचे उतर, अभिशिक्तांक, म्हज्या अभिशिक्तांक हात लायनाकात. मस्तपटी आमी पळयता आजकाल आमच्या इगर्जांनी पुरा मारामारी जातात, ह्या जगाच्या आंगार हात घालतात. हे बारी पाड. हे कित्याक म्हळ्यार एकल्यान केल्ल्या पातका खातीर सगळ्या फिरगेचे लोकांक ताचे कित्याक म्हळ्यार तसो परिणाम भोगीचो पडटा एक पटी. देखून ओल्यो संगती आमी मस्त पयस दवरची. कित्याक म्हळ्यार आमी एक मनीस, एक याजक जावं दी, धर्मीक जावं दी, या लायक जावं दी, तो सूख कोण पडटना तेची सूख दाखोवन दिवयेत.
पूण ताका विरोध करूंक ताका ताच्या आंगार हात घालूंक म्हाका आनी तुका कसलोच देवान अधिकार दिवना हें आमी समजून काणगेचें देखून तांचे विरोध उलोवंकी आमकां कांय अधिकार दिवना पूण नीत सुकल्यार आमी निती खातीर खंडीत जावन आमी तांकां सांगयेत कांय प्रॉब्लेम ना आमी खंडीत जावन सांगयेत तांदूळ कितेंय चूक जायना देखून आमी पयल्या सुवातेर आमी पळयलें मनशाचेर विश्वास दवरचो जाल्यार आनी दुसरें याजकांक धर्मिकांक मागलेल्यांक आमी तांचे विरोध उलयल्यार या तांच्या आंगार हात घाल्यार आमकां हे पुरो जाता म्हणटा देखून तिसरें देवाचें उतर आयकोन मन परिवर्तन जायनासतना फाटीं परतना जाल्यार मन परिवर्तन करून फाटीं परतना जाल्यार म्हणटा हेब्रेवाचें पत्र 12 अध्याय 17वें वाक्य हेब्रेव चॅप्टर 12 वर्स 17 आमकां अशें सांगता देखून आज हें देवाचें उतर आमी आयकोंक येता आसतना देवाची काकुळटांनी कृपा आमकां खंडीत जावन मेळटली देखून आज हें उतर आमी समजून काणगेया तिसरें जावन तिसरो पॉयंट हेब्रेव चॅप्टर 12 वर्स 17 सांगता उपरांत तो आपल्या बापायाचे आशिर्वाद जोडून गेल्ल्या वेळार बापायन ताका इन्कार करून फाटीं धाडलो तें तुमी जाणात तो जोडूंक दुखां गळोवन ताणें प्रयत्न केलें जाल्यारय ताका उपकारलें ना कित्याक मन बदलूंक ताका कसलोच संद्राप मेळ्ळो ना एक पटी आमी देवा थंय फाटीं आयल्यार एक पटी आमी पथकांत आसल्या कटेपणांत आसल्या पूण देवाचें उतर आयकलें खंय रेत्रे गेल्या खंय मागण्या गेल्या आमची जिणी परिवर्तन जाली पूण मागीर आमी परतेक फाटल्या जिविताक वचून नजो फाटल्या जिविताक गेल्ल्या वरा कित्याक म्हळ्यार मागीर रेटीन ताका मन परिवर्तन करून देवा थंय येवंक जायना म्हणटा पवित्र पुस्तक सांगता देखून बारीक केअरफूल आसा जे आमच्या भावार्था विशयन मस्त जाणां भावार्थांत येतात मागण्यांत येतात कस्त आयिल्ल्या वेळार अनवर आयिल्ल्या वेळार पिडा शिडा आयिल्ल्या वेळार भावार्थ होगडायतात तांच्या जिवितांत भावार्थ होगडायल्ल्या वेळार कितें जाता प्रत्येक तांकां भावार्थाक घेवंक बारीक कस्त देवाचें उतर क्लियर सांगता आनी एक पेटी हांव वचता उपरांत तो आपल्या बापायचो आशिर्वाद जोडून गेल्ल्या वेळार बापायन ताका इन्कार करून फाटीं धरलो एक पटी भावार्थ होगडावन फाटीं आमी देवा थंय फाटीं वता जाल्यार देव आमकां इन्कार करतलो म्हूण सांगता आनी तें तुमी जाणात तो जोडूंक दुखां गळोवन ताणें प्रयत्न केलें जाल्यारय ताका उपकारलें ना कित्याक मन बदलूंक ताका कसलोच संद्राप मेळ्ळो ना देखून आमी केअरफूल रावचे आमच्या जिवितांत आमचो भावार्थ आमी केदाळ्यात तो होगडावन नजो कस्ट येतात अनवर येतात पिडा शिडा येता सलुवण येता निराशपण जाता रिणाचे बार जातात ही खंयचेंत आमचें तें रावना थोडो तें पासूंक पुरो ताच्यातून आमी भायर येवंक जायचे पूण आमी त्या कश्टांत पडटना निराशपणांत आनी देवाक ते एके फावटी पुरपुरोवन देवाक सांडून भावार्थ सांडून गेल्यार ताका परत्याक आनी एक अवकाश मेळचो बारीक कश्ट म्हणटा पवित्र पुस्तक आनी चवथें शिराप पृथ्वी आनी तांतले निवासी ग्रासिता म्हणटा पवित्र पुस्तक इसाया प्रवादीचें पुस्तक 20 आनी 4 अध्याय 6 आनी 7 वाक्यां आयसाया चॅप्टर 24 वर्स 6 and 7 अशें सांगता देखून शिराप पृथ्वी ग्रासिता आनी तिचे निवासी आपल्या अपराधाचे फळ भोगतात देखून शिराप पृथ्वेच्या निवाशांचे भस्म जाता आनी थोडेच वांसून उरतात दाकां सोरो विळाप करता दाखवाल भावता संतोष भरीत आसलेलीं ती सुस्कारतात आज आमी पळयता प्रकृती विकोवपा म्हणून आमी सांगता प्रकृतीचे प्रॉब्लेम देवाचें उतर सांगता परमेश्वरान आनी एक कडेन उतर आसा मनशाच्या पातका वरवीं संवसारांत प्रकृतीचें समातोलन बिगडलां म्हणटा मनशाच्या पातका वरवीं संवसारांत पृथ्वेचें समातोलन बिगडलां म्हणटा देखून हे पुरो प्रॉब्लेम जातात कित्याक हाका कारण मेन मनशाचें पातक आज काल पळया तुमी एक पातक करनातले मनीस आमकां मेळटीत की कोणी तरी देखून जेजू सांगता हांव येताना कित्याक म्हाका भावार्थ पळोवंक मेळटा म्हूण चिंता तुमी जेजू परत्यान येताना आमकां भावार्थ म्हाका भावार्थ पळोवंक मेळटा म्हूण तुमी चिंता म्हणटा तर आनी मुखली परिस्थिती कशी आसतली म्हणून आमी चिंतीचे देखून आमी देवा सांगता रावचे देवा सांगता रावून आमी बळवंत जायचे देखून पळया पृथ्वी आज सगळे ग्रासिता म्हणटा मनशांगत ग्रासिता आज कितलो लोक पावसाद्वारे गडगड्याद्वारे जगल्याद्वारे मरण पडता कितल्यांची घरां नासतालीं कितल्या बरा विरोधपण जाता आनी सगळ्या संवसारार पळया एकती एक संवसारांत खंयचेंच राष्ट्र समाधानाचें शांतीचें राष्ट्र आमकां पळोवंक मेळना कित्याक हें सगळें देवाचें उतर सांगता मन शिराप पृथ्वी ग्रासिता आनी तिचे निवासी आपल्या अपराधाचे फळ भोगतात देखून आमकां हर एकल्यांक पातकाचो परिणाम भोगूंक मेळटा म्हणून सांगता देखून आमी ह्या चिंतावन आमी पयस रावंक पातकांतावन पयस रावंक देवाच्या सांगता जियोंक आमी फुडें सरीचे पंचवे
न्यायनीत करूंक वचनाका म्हणटा. हेरांची न्यायनीत करूंक वचनाका. म्हाका आनी तुका पदवी दिवना. रोमकाराचें पत्र 14 अध्याय 4 वाक्य, रोमन्स चॅप्टर 14:4 सांगता, आनी एकल्याच्या साकराची न्यायनीत करूंक तूं कोण? तो जिखता वा सलवता तें पळोवंक घेवंक तसोच धनी आसा. पूण तो साकर जिखतलोच, कित्याक तो जिखसो करूंक देवाक शाती आसा. देखून आमी खंयचो एकलो पडलो म्हणून ताका इन्सूचे हाडले, ताणें पातकाचे परिणाम ताका मेळ्ळो म्हणजे इन् पिडेस्त जाल्यार खंय म्हणे नाका जालें केलां आसतलें. देखून आमकां कोणाक गोत्त आसा काल्या खातीर तो कस्तता म्हणून? आमकां कितें गोत्त तो पिडेंत कस्तता जाल्यार खाल्या खातीर कस्तता जावंक पुरो. मस्त तराचे कित्याक म्हळ्यार एकलो मनीस सफरींग जाता जाल्यार, एकलो मनशाक कस्त आसा जाल्यार तो मस्त तराचे थंय आमी एकच चिंतचे न्हय, शिराप मात्र न्हय, जावंक पुरो देवाच्या महिमे खातीर तो कस्तता जावंक पुरो. देखून आमकां ते पयशेन उलोवच्या पयलें आमकां एक डिजन स्पिरिटाचें डिजन करून पळयचें आमी. ते सतगी वैग्या उलयता कितें तें सारको गी, तो खंयच्याय देवाच्या महिमे खातीर तो कस्तता जावंक पुरो. ह्या कुटुंबाच्या सगळ्या पातकांक एकलो फारीकपण दिता जावंक पुरो. ताचेंत पाताक ताका कारण जालां जावंक पुरो. संवसाराची बंदोनी ताका कारण जालें जावंक पुरो. ह्या कुडीच्यो ओडण्यो ताका कारण जालें जावंक पुरो. मस्त संदर्भ आसात. एकच संदर्भ काण घेवन आमी उलोवचें न्हय. देखून आमी 17 काणगेचे उलयता आसतना देखून दुसऱ्यांची न्यायनीत करूंक तूं कोण गे म्हणटा. देवाचो एकलो साकोर आसा, खंय पडटा जावंक पुरो. तरेपणी खंडीत जावन कोणी भाग्यवंत ना त्या देवाचे उतार परगट करतले जावं दी, या धार्मीक जावं दी, लायक जावं दी, कोणी भाग्यवंत ना. घरी एकल्याच्या जिवितांत पातकां घडटातच. केदाळा तो पातकांत पडटा म्हणून सांगूंक जायना. पूण तो ताच्या पातकां खातीर पातकां भोगसूंच्या खातीर देवा कडेन खाकोळत मागता जाल्यार, अर्दोस मागता जाल्यार, तर हांवें ताच्या विशयान कित्याक उलयचें न्ही गे? ताका भोगसूंचें देवान ताका वयर काडूंक जायना न्ही. जर हांव एक पाताक करना, आज हांव खंडीत जावन देवा कडेन भोगसोने मागता जाल्यार म्हाका हांव पडल्यार देव म्हाका उठयतलो. कित्याक देवाची खाकोळटा, देवाची कृपा हर एकल्याक आसा, म्हाका आनी तुका आसा. देखून आमी आनी एकल्याच्या साकराक ह्या दुसऱ्यांक आमच्या कुटुंबांत प्रत्येक जावन आमी एक एकपणान जज करता. आमी ताणें तशें केलां अशें केलां ना, आमकां उलोवंक अवकाश ना. कित्याक म्हळ्यार देवाचें बरगिंती. देव ताका केदाळय उठोवंक शकता. देव ताका केदाळय ताका त्याच्या जिवितांत अजापाने अद्भुतां करूंक शकता. आज पडलेलो मनीस फाल्यां उठता खंडीत जावन. देखून आमी ह्या विशयांत आमी समजून काणगेचे 5 संगती आमी आज नियाळ्यो. पयल्या सुवातेर देवाच्या प्रत्येक जावन उतरांत आमी आसांव जाल्यार आमी मनशांचेर पातयेनी दवरूं नजो आनी मनशाच्या फॉलोवर्स जावन नजो. देवाच्या अभिशिक्तांक, प्रवाद्यांक आनी देवाचे उतार परगट करतल्या विरोध आमी उलोवं नजो, या तांच्या आंगार हात घालूंक नजो. तिसरें, मन बदलून परिवर्तन जायना जाल्यार आमकां खंडीत आसलें पुरा. आमकां म्हळ्यार मन बदलून परिवर्तन जायचें. देवाचें उतार आयकल्या उपरांत आमी परिवर्तन जायचें. देवाचें उतार आमच्या काळजांत घेवचें, मतीन कसायचें जिवीत बदलीचें. आनी चवथें, पृथ्वी सयत आमी कितें वायट करतना पृथ्वी सयत शिराप ग्रासिता म्हणटा. आनी 5वें, न्यायनीत करूंक वचनाका म्हणटा. ह्यो 5 संगती आज आमी नियाळ्यो. तर अभिशेक जाल्ले कोण? झेरेमिया प्रवादी सांगता, 1 अध्याय 5वें वाक्य, आवयच्या कुशव्यान तुका रचच्या आदीं म्हाका तुजी वळख आसली. तूं जल्मोवच्या आदीं हांवें तुका पवित्र केलो. राष्ट्रां खातीर प्रवादी कशें हांवें तुका नेमलो. जर एकल्याक ह्या संवसारांत कोण बौतिस्म घेवन क्रिस्तांव जाता, बौतिस्मा वरवीं क्रिस्ताचे सांदे जाता, बौतिस्मा वरवीं पवित्र सभेचो सांदो जाता, तो एक प्रवादीत, तो एक देवाचे कितें म्हळ्यार देवान वेंचून काडलेलो. तो देवान ताका ह्या संवसारांत हाडला जाल्यार खंयचो एक उद्देश दवरून देवान हाडला. म्हाका ह्या संवसारांत हाडलां जाल्यार, हे तुका ह्या संवसारांत हाडलां जाल्यार देवान एक उद्देश दवरून म्हाका आनी तुका ह्या संवसारांत हाडलां. तर तो उद्देश जारी जायचे. देखून आमी सगळे मागलेलेच. आमी सगळे ह्या जाकी वर्ग म्हूण सांगता. ह्या जाकी वर्ग, ह्या जाक दुसरे, ह्या जाकी वर्ग दुसरे. कित्याक म्हळ्यार ह्या जाग मागलेले आनी ह्या जाकी वर्ग आमी. देखून आमकां सगळ्यांक देवान मागलां आनी पवित्र केलां. राष्ट्रा खातीर आमकां देवाचें उतार परगट करूंक आमकां मेळ्ळो अधिकार. पवित्र स्नाना मारिफात आमकां देवाचें उतार परगट करूंक, देवाच्या संगतांत जियोंक, देवाच्या भावार्थान जियोंक आनी पवित्र सभेचो संद जावन पवित्र सभे खातीर वावर करूंक देवान म्हाका आनी तुका विसरून काडलां. देखून ह्यो संगती आमच्या मतीन दर्या. देखून ह्यो संगती आमकां खंयचे पुरा शिराप आसा, पूण जेजून निमाणे खुर्सार हर एक आमचो शिराप ताणें घेतला, ताचेर घेतला. सगळो शिराप ताचेर घेतला ताणें आमकां शिरापतान सुटका दिवच्या खातीर.
म्हणून आमी त्या जेजूचेर नदर लावन जेजूचेर विश्वास दवरून जेजूचेर भावार्थ दवरून जियोंक जेजू सांगता जियोंक आमी फुडें सर जाय देखून आज आमी नियाळ केल्लें हें उतर सदांच आमी नियाळ करया खंडीत जावन आमच्या जिवितांत असले पुरा संगतीयतनाचेतान आमी पयस रावया आनी देवा सांगता जियोंक आमी फुडें सरया तर आमची सगळी मागणी ह्या वेळार सोम्या थंय उबारया आमची सगळी मागणी देवाक समर्पण करून दिवया तुमच्या वैयक्तीक गरजां खातीर ह्या वेळार मागा तुमच्या अरिय कुटुंबा खातीर मागा तुमच्या भुरग्यां बाळा खातीर मागा आज विशेश जावन देव आमकां सगळ्या वायटांतल्यान भायर काडटलो सगळे निराशपणांतल्यान भायर काडटलो सगळे पिडेश्रतान आमकां भायर काडटलो सगळे रिणाच्या भारांतल्यान आमकां भायर काडटलो कित्याक देवाक असाध्य जाल्लें कितेंच ना देवाची सकत विशेश जावन आसा ताचे अभिषेक विशेश जावन आसा देखून सगळ्यो गरजो सोम्या सांगता दवरून कितें पुरो तुमी इंटेन्शनां घाल्यान ती सगळे इंटेन्शन जेजूक आमी समर्पण करून दिता तुमच्या अरियकल्यांच्या गरजां खातीर आज विशेश तरान आमी मागता तर त्यो गरजो सोम्या मुखार दवरया आनी सगळी आमी सांगता मागया हालेलुया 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 अर्गां तुका जेजू महिमा तुका जेजू अग्लाब तुका जेजू वंदन तुका जेजू वैभव तुका जेजू आराधन तुका जेजू नमान तुका जेजू प्रणाम तुका ओगळिस्ता जय जय तुका जेजू ओजान तुका जेजू अर्सिला जावन जे हर एकल्यां बापा ह्या मागण्याक जॉइन जाल्यार समेस्तांचेर तुजें आशिर्वाद घाल हर एकल्यांक बरी भलायकी दी सगळ्यांचे निराशपण पयस वचून दी सलवणी पयस वचून दी रिणाच्या भार पयस वचून दी कुटुंबांत तांच्या घरांत समाधान संतोष सदांच रास करून दी वायटाचे सत्य खंयच्याय रितीन तांकां दोस्तात जाल्यार ते सगळ्यो तांचे तांच्या कुटुंबांत तांच्या घरांत ते पयस वचून दी आनी हर एक कितें तांकां पातयें आसा पातय येता जाल्यार सोम्या जेजू खंयच्याय वायटाचे सकत तांचे दाड घालता जाल्यार धुपाव वचत जाल्यार सगळे तो धुपाव पयस कर जेजू तुज्या उतरांचेर विश्वास दवरून तुज्या उतरांचेर भावार्थ दवरून जिवंक जाली कृपा आदार हर एकल्यांक आमकां फोव करून मागता हे मागणी आमी करता बापा तुज्या पुता जेजूचे नांवी आमेन तर सक्कर सांगता मेळून जेजून केलेले मागणी आमी सांगता म्हणया आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस परतो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर सुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिवं नाका पूण वायटांतल्यान आमकां निवार आमेन नमान मरिया कृपेन भरलेले सुमी तुजे सांगता स्त्री मतेर तूं सदैव आनी सदैव फाळची कशी जेजो भाग्यवती मरिये देवाचे माये अम्मा बापयां खातीर विनंतीकार आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक तसो आदी तसो आतां आनी सदां सर्वता आमेन प्रेज द लॉर्ड तुमकां समेस्तांक देव बरें कर म्हणटा आयच्या दिसा इतले जाणां आमी सांगता मेळोन ह्या मागण्याक हजर जाल्ल्या खातीर आनी जायते देवाचे आशिर्वादां एनॉयंटींग अभिषेक आमी जोडला खंडी जावन देवाची काकुलदानी कृपा आमी मागल्या हें सगळें तुमच्या जिवितांत फुडें आसूं दी म्हणून आमी मागता आनी तुमकां समेस्तांक देव बरें कर म्हणटा आनी तुमकां बरी रात मागता समेस्तांक गूड नायट